एक्स ऐं वाई लाइ हल कयो। असां वटि हमज़ाद मुसावतूं यानी सिस्टम ऑफ इक्वेशन्स आहिनि। 2x घटि वाई बराबरि 14 जे, नेगेटिव 6x जोड़ 3y बराबरि नेगेटिव 42 जे। असां हिन खे एलिमिनेशन वारे मेथड यानी ख़ारिज करण वारे तरीक़े सां असां हल करे सघूं था। असां हिन कोशिशि कयूं था, ॾिसो पहिरियों कि असां हिन y खे ख़ारिज करे सघूं, एलिमिनेट करे सघूं। हाणे असां वटि हिते 3y आहे, मथे नेगेटिव जो आहे। अगरि असां ॿिन्ही खे पाण में जोड़ कंदासीं त असांजो y एलिमिनेट या ख़ारिज न थींदो। ठीकु आहे, हाणे हिन खे एलिमिनेट करण लाइ असां छा कयूं कि मथे जेको नेगेटिव y आहे इन खे नेगेटिव 3y में तब्दील करे छॾियूं। पोइ अगरि ॿिन्ही खे जोड़ कंदासीं त इहे पाण में ख़ारिज थी वेंदा, ख़तम थी वेंदा। इन लाइ सभ खां बहितर तरीक़ो आहे कि असां हिन पूरी मथी इक्वेशन खे 3 सां ज़र्ब कराए छॾियूं। अचो त हाणे हिन खे 3 सां ज़र्ब करे ॾिसूं। हाणे असां हिन मथी इक्वेशन खे पूरी खे 3 सां ज़र्ब कराईंदासीं। ठीकु आहे, हाणे हिन खे 3 सां ज़र्ब था करायूं। हाणे ॾिसो 2x ज़रबिया 3 थी वेंदो असांजा 6x। ठीकु आहे, कट जा y या 3 सां ज़र्ब थींदा, कट जा 3y या नेगेटिव 3y। 14 खे 3 सां ज़र्ब कराईंदासीं। ॾिसो 3 खे 10 सां ज़र्ब कंदासीं 30, 3 खे 6 सां ज़र्ब कराईंदा 12, 3 ऐं 12 सां जवाब अची वियो 42। त 14 ज़रबिया 3 असां वटि अचे थो 42। हाणे अचो त हिन ॿिन्ही इक्वेशन्स खे पाण में जोड़ करे ॾिसो। जॾहिं तव्हां जोड़ करण वारा हूंदव तव्हांखे का शइ दिलचस्प नज़र ईंदी हूंदी। हाणे पहिरियों ॾिसो लेफ्ट साइड खे खॿे पासे खे जोड़ कयूं। हे नेगेटिव जा 6x जोड़ 6x बराबरि इहे पाण में 0 थी वेंदा, कटिजी वेंदा। ठीकु आहे, 3y वरी हिन में जोड़ कंदासीं, नेगेटिव जा 3y इहे कटिजी वेंदा पाण में। ठीकु आहे, बराबरि ईंदो नेगेटिव जा 42 जोड़ 42 इहो बि 0 अची वियो। ठीकु आहे, त असां हाणे ॾिसो इक्वेशन असांजे आख़िर में बची 0 बराबरि 0 जे। हाणे इहा ॻाल्हि सची आहे त 0 बराबरि 0 जे आहे। ठीकु आहे, पर हे असांजो एक्स वाई ते का पाबंदी नथो हणे, एक्स वाई ते ख़ारिज थी विया आहिनि। ठीकु आहे, त जॾहिं बि असां वटि अहिड़ी का सूरत हाल ईंदी आहे जॾहिं 1 बराबरि 1 हुजे, 0 बराबरि 0 हुजे या 5 बराबरि 5 हुजनि, त असांजे एक्स वाई ख़ारिज थी विया आहिनि, उन्हनि ते का पाबंदी न आहे। अहिड़े जेको सिस्टम ईंदो आहे, अहिड़ो जेको ईंदो आहे सूरत हाल ईंदी आहे, उनखे असां चवंदा आहियूं डिपेंडेंट सिस्टम यानी ताबेदार मुसावतुनि जो निज़ाम, डिपेंडेंट सिस्टम। हाणे तव्हांखे इहो हिते नज़र ईंदो हूंदो, ॾिसो पाण पहिरीं इक्वेशन जेका खईं, अगरि तव्हां हिनखे 3 सां ज़र्ब करायो त तव्हां वटि मिलियो 6x घटि 3y बराबरि 42 जे। अज़ी तव्हां हिनखे अगरि नेगेटिव जे 1 सां अगरि तव्हां ज़र्ब करायो, ठीकु आहे, त तव्हांजी ॿी इक्वेशन तव्हांखे मिली वेंदी पूरी पूरी। ठीकु आहे, हाणे ॾिसो तव्हां हिनखे ज़र्ब कराए ॾिसो त 6x थी वेंदा नेगेटिव जा 6x, 3y थींदा जोड़ जा 3y बराबरि थींदो असांजो नेगेटिव जे 42। ॿियो तरीक़ो हिनखे सोचण जो इहो आहे कि अगरि तव्हांखे पहिरीं इक्वेशन खां ॿी इक्वेशन ताईं वञिणो आहे, तव्हांखे सिर्फ़ु छा करिणो आहे कि पहिरीं इक्वेशन खे तव्हां नेगेटिव जे 3 सां ज़र्ब कराए छॾियो त तव्हांखे पूरी पूरी ॿी इक्वेशन मिली वेंदी। इन सां इहो ज़ाहिर थियो कि इहे ॿई इक्वेशनूं साॻियूं आहिनि, इहे ॿई बसि हिक ॿिए जा ज़रबींदड़ आहिनि, मल्टीपल आहिनि। ठीकु आहे, हाणे अगरि हिन जो अगरि असां ग्राफ ठाहियूं, जो ग्राफ ठाहे था ॾिसूं पक करण लाइ, असांजी पहिरीं इक्वेशन आहे 2x घटि y बराबरि आहे 14 जे। हाणे हिनखे असां सिंप्लीफाई करण लाइ, ठीकु आहे, हल करण लाइ 2x ॿिन्ही पासे खां कट करे था छॾियूं। ठीकु आहे, त हेॾां बि कट कयोसीं, हेॾां बि कट कयोसीं, इक्वेशन असांजी तब्दील थी वई, हे पाण कैंसिल थी विया, नेगेटिव जा y नेगेटिव जा 2x जोड़ 14। ठीकु आहे, इनखे मज़ीद नेगेटिव जे 1 सां अगरि ज़र्ब करायूं त असांजी इक्वेशन तब्दील थींदी y बराबरि आहे 2x घटि 14। हाणे पहिरीं इक्वेशन जो अगरि असां ग्राफ ठाहियूं त असांखे पहिरियों सभिनी खां पहिरियों महवर यानी एक्सिस ठाहींदासीं, त ओपी एक्सिस y महवर चइबी आहे, y एक्सिस चइबी आहे। ठीकु आहे, हॉरिज़ॉन्टल लेटरल एक्सिस यानी x एक्सिस चइबी आहे, x महवर चइबी आहे। ठीकु आहे, y इंटरसेप्ट y कत असांजो आहे नेगेटिव जा 14 आहे। ठीकु आहे, हे असांजो पॉइंट अची वेंदो नेगेटिव 14 ऐं हिन जो स्लोप यानी लाहो असांजो छा थी वेंदो 2 आहे, त असांजी इक्वेशन लाइन हिन तरह जी नज़र ईंदी। ऐं अगरि तव्हां हिन ॿी इक्वेशन खे तव्हां प्लॉट करणु चाहींदव, ग्राफ ते ठाहिणु चाहींदव, छाकाणि त हाणे डिपेंडेंट सिस्टम आहे त इक्वेशन ॿई साॻियूं आहिनि। ठीकु आहे, इहा हिन जे मथां असां सॼी ठाहे सघूं था, हे ॿई इक्वेशन हिक ॿिए जे मथां अची वञूं। इन जे करे हिन जा इन्फिनिटली मेनी सॉल्यूशन यानी लामहदूद सॉल्यूशन जवाब ईंदा। इन सां इहो ज़ाहिर थिए थो कि डिपेंडेंट सिस्टम में ॿई लाइनूं इन्फाइनाइटली पॉइंट्स ते माना यानी हर पॉइंट ते हिक ॿिए खे कट कंदियूं। 0 बराबरि 0 हुजे, 1 बराबरि 1 हुजे, 5 बराबरि 5 हुजनि, इहो डिपेंडेंट सिस्टम खे ज़ाहिर करे थो। ठीकु आहे, ऐं अगरि तव्हां वटि अहिड़ी का सूरत जिते 0 बराबरि हुजे 1 जे, त इहो असांजो इनकंसिस्टेंट यानी गैर मुताबिक़त रखंदड़ निज़ाम हूंदो आहे, इनकंसिस्टेंट सिस्टम। ठीकु आहे, हाणे इनखे हिकु शइ मां वाज़े करे छॾियां ॿिन्ही में कि जेको असांजो मथियो 0 बराबरि 0 जे आहे, इहो असांजी सेम लाइन यानी साॻी लाइनुनि खे ज़ाहिर कंदो आहे। ठीकु आहे, लकीरुनि खे ज़ाहिर कंदो आहे, ऐं हे जेको हेठियों आहे इहो पैरेलल लाइन्स खे, पैरेलल लकीरुनि खे ज़ाहिर कंदो आहे। पैरेलल यानी मुतवाज़ी, ऐं इहे पैरेलल हूंदियूं, मुतवाज़ी हूंदियूं त हिक ॿिए खे पाण में कॾहिं कट न कंदियूं। ठीकु आहे, हाणे असां वटि अहिड़ो को सिस्टम हुजे, सूरत हाल हुजे जॾहिं x बराबरि आहे 1 जे, y बराबरि आहे 2 जे। ऐं मिसाल ॾियण लाइ मां चयो, ठीकु आहे, ऐं इहो ज़रूरी न आहे त 1 ऐं 2 हुजनि, x ऐं y। ठीकु आहे, अहिड़े सिस्टम खे असां चवंदा आहियूं, अहिड़ी सूरत हाल में असां अहिड़े सिस्टम खे चवंदा आहियूं, अहिड़े निज़ाम खे असां चवंदा आहियूं इंडिपेंडेंट सिस्टम ऑफ इक्वेशंस यानी आज़ाद मुसावतुनि जो निज़ाम।
ऐं असां वटि जेको सिस्टम मिलियल हो इहो लामहदूद जवाब ॾिए पियो, इनफाइनाइट मेनी सॉल्यूशंस ॾिए पियो, छो जो इहे ॿई साॻियूं लकीरूं हुयूं।